केतन कन्वन्न केतवेपेशो मर्या अपेशसे समषद्विरजायथाः ब्रह्मा देवानां पदवी कवीनां ऋषिर्विप्राणां महिषो मृगाणां शेनागृद्रानागस्वदितिर्वनानागं सोमः पवित्रमत्येतिरेभन्ने सचित्रचित्रं चिरन्तमस्मै चित्रक्षत्रचित्रतमं वयोधाम् चन्द्रं रयिं परवीरं बृहन्तं चन्द्रचन्द्राभिर्गुणते युवस्व ओम अपैतु मृत्युरमृतन्न आगन्वैवस्वतो न अभयं कृणोतु पर्णं वनस्पतेरिवाभिनश्येयतागं रयिः सजतान्नश्च चेपतिः परं मृत्यो अनुपरे हि पन्थां यस्ते स्व इतरो देवयानात् चक्षुष्मते शृण्वते ते ब्रवीमिमानः प्रजागं रीरिषमोतवीरान् वातं प्राणं मनसान्वारभामहे प्रजापतियो भवनस्य गोपाः स न मृत्यास्रायतां पात्वगं हसजोग्जेवा जरामशेमहे अमुत्र भूयाददयद्यमस्य बृहस्पते अभिशस्तेरमुञ्चः प्रत्योहता मृत्युमस्मिन् हरिगं हरन्तमनुयन्ति देवा विश्वस्येषानं वृषभं मतीनां ब्रह्मस्वरूपमनुमेदमागादयनं मा विवधीर्विक्रमस्व शल्कैरग्निमिन्धान उभौ लोकौ सनेमहम् उभयोर्लोकयोरुद्वादिमृत्युं तराम्यहम् माच्छिद मृत्यो मावधीर्मा मे बलं विवृहो मा प्रमोषेः प्रजां मा मे रीरिष आयुरुग्ररुचक्षसन्त्वा हविषा विधेम मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वदेः पितरं मोतमातरं प्रियामानस्तनवो रुद्ररीरिषः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषमानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहमस्तन्नो अस्तु वयज्ञस्यावपतयोरयीनाम् एकमिषे विष्णुस्त्वान्वेतो लक्ष्मीशो भुवनत्रये निवसतो देवान् मनुष्योरगान् संस्थातुं करुणानिधे करुणया मार्ताण्डवं शेययो कौसल्या निजगर्भसम्भवृते जन्मन्यसाधारणे जातश्रीरघुनायकस्य जननं देयादिदं मङ्गलम् सुलग्नाः सावधाना सुमुहूर्ता सावधाना श्रीलक्ष्मी नारायण ध्यान सावधाना वैदेहे वदनाभिलाषणयुतं कामं सकामं कृतम्